अगाड़ के जन्मल नीमन बाकी पछाड़ के जन्मल ना नीमन। एकर बहिन जो भोजपुरी के टॉयलेट के टंकी समझ लेले बड़न सो, जेकरा जवन मन करता आके मुंह से होगता। सही पकड़े हैं। अब यही पर कुछ हम कह देवे नी तो एकर बहिन जो हमरा के धमकी दिवावे लागता रन सो। ये तो बहुत ना इंसाफी है। अब का करी भाई लोग, तोहनिए लोग बतावत। अच्छा तोहनी सब ना करसन तरे हमहू ना करेब। ये बड़ी अच्छी बात कही है कि तू करसन त रास लीला आ हम करी तो कैरेक्टर ढीला। तो का हाल बा भाई लोग, भोजपुरी के गाछ नाथपुर नगरी में एक बार फिर से आ गइल बानी। लेकिन क्यों? काहे से कि एगो भोसड़ी वाला सिंगर ह स्लेट राजा, एकर गाना आइल बा कि भातार नानू है कि रोजे रोजे दी। अब रोज रोज दे कि ना दे तो चली ना के ठेल के हम लड़कोर बना देतानी। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। अपन माई बहिन चुड़ावसन कंट्रोल रिस्क ले आ चाहे अपना मशीनिया में पीस ले, हमनी के का करे के बा। लेकिन बस एगो बात सुन ले कि आजकल के जवन ई प्यार बानू ई साला कंडोम के भाव बढ़ा देले बा। अरे सुधरो रे, अभी तो जवन 1 रुपया में मिले वाला बैलून सारवा 10-20 रुपया में मिलता। तोहनी सबके चक्कर में ससुर के नाती ई बाकी सबके पंगा कर दिहले बा। अरे कहना क्या चाहते हो? ई 10-20 रुपया के कंडोम में पैसा बचावला के चक्कर में आ कंडोम ना खरीदला के चक्कर में सरकार के गर्भपात आ गर्भ जांच पर रोक लगावे के पड़ल बा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। हाँ, बहुत बढ़िया बात कहले। ई चलती ट्रेन के सिफ्टी में हनीमून मनैला से पैदा भइल सिफ्टी पुत्र रोज रोज त ना त आतर दे के देख, एक बार दे के देख तो गाड़ के बथा मुंह से ना निकल गइल त कही है। क्या बात है सर, क्या बात है सर। कंडोम फटला से पैदा भइल कंडोम पुत्री ई भातार रहित त खोज खोज के देते। समझ रहे हो? कितना एनर्जी बा रे। गुड क्वेश्चन। अब तनी एहू लोग के भाई सबके दे के देख ना, दुइये बेर का लेला में त तू दर्द के दवाई न खाए लगले त कही मार चोक दिए भैया जी अब तो। अब तोहनी लोग के का लागत भाई लोग एकरा के लेके तो जा अपना लगे। ठीक है, अब मिलत तानी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर ली ह लोग। आ ई वीडियो अगर फेसबुक पेज पर देखा तारा तो पेज के फॉलो कर ली ह, आ यूट्यूब चैनल पर देखा तारा तो चैनल के चाहे जैसा मार के तू सब्सक्राइब करसन, लेकिन सब्सक्राइब हो जाए के चाहिए। मिलत तानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।